ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं
शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं शान्तायै विच्चे। ॐ
चामुण्डायै विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 चामुण्डायै विचे।